मैं तोला ए कहत रहें रायपुरहीन। ए डामर बेटा, सुन तो रे। का होगे डोकरी दाई, तहूँ अच्छा टाइम म आए पाथच ओ। अरे डामर बेटा, जा तो रे। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कइसे? कोन गांव के करम डार, कहाँ के मंदरिया, कुकरी नरियावत हवय, चरत हवय करिया। कुकरी कोला कती भागय, ए, चरे बर कुकरी हा कोला कती भागय। ए रायपुरहीन के कुकरी ह ना, पूरा मोर बारी के ना सत्यानाश बो के रख देथे रे। ए रायपुरहीन के कुकरी के ना एको घेंघा ल धर के मसक के ना मारहूँ पटक पटक के। अगा डामर। का होगे वो रायपुरहीन? कती के राजा मर गे त आज मोर याद आइस हे रायपुरहीन तोला। अगा डामर, मोर कुकरी ला देखे हस का, नइ दिखत हे? आज तो कोई तो बताबेच नइ कर। का सोचत हस गा? मोर कुकरी देखे धन नहीं, तेला बता ना। नइ देखे हँव वो, नइ देखे हँव तोर कुकरी ला। लेकिन ना रायपुरहीन, तोर कुकरी ह बड़ शैतानी करथे। मोर कुकरी ह का शैतानी कर दिस डामर? तोर कुकरी ह नीपोर पूरा बारी कोला के मोर धनिया बो के रख दिस। मैं कइसे मान लँव डामर के मोर कुकरी ह धनिया बो दे हे तोर कोला म? तोला रायपुरहीन विश्वास नइ हे त चल देखात हँव। पूरा नीपोर मोर कोला म धनिया बो के रख दे हे। त ले न त डामर, काय होगे? धनिया जागही त थोर थार हमू मन ला दे देबे। बढ़िया तोला खने कोड़े ल नइ लगिस, मोर कुकरी ह धनिया ला बो दिस। उल्टा मोर कुकरी के बड़ाई मारते त बुराई करत हच। अरे जोजली छचो बड़ तहूँ ह। तोर कुकरी ह खाए वाला धनिया नइ बोहे, मोर कोला पूरा दाई माई ला धर के रख दे हे नीपोर। देख ताक के रखे बर नइ सकस, कुकरी रखे हवस त। नहीं डामर, ए हो नइ सकय। आज तक मोर कुकरी ह ककरो एक पइसा के नुकसान नइ करे हे, त तोर कइसे कर दिही? तोला विश्वास नइ हे रायपुरहीन, त चल मोर कोला म देखबे। जेतना मोर कोला म साग भाजी, मखना, खेड़हा उड़हा बोए रहे, सब ला खा उआ के रफा दफा कर दिस। अउ तोला विश्वास नइ होथे त चल मोर कोला म देखबे, जेतना साग भाजी लगाए रहे, सब ला खा के रख दिस। तोर कुकरी ला संभाल के रखे कर ओ रायपुरहीन। नाही गा डामर, मोर कुकरी ह तो आज तक ककरो घर के एक ठा चाउर ला नइ खाए, त तोर ओतका कन साग भाजी ला कइसे खा दिही? मैं नइ मानों। तैं अपन कुकरी ला संभाल के रखबे धन नहीं, अब मोर दिमाग ला खराब झन कर रायपुरहीन। एक तो दुखुटिया आदमी कहिके तपत हवा तुमन ह मोर बर। मैं खेत कती चल देथंव त तोर कुकरी ह मोर पूरा साग भाजी के धनिया बो के रख दिस। अकेला पाके पूरा उपद्रव मचा के रखे तोर कुकरी ह। तैं ह बता डामर, अगर दिन भर मोर कुकरी ला घर म रखहां, त बिचारी तो भूखे म मर जही। ओ सब मैं नइ जानों, तैं कामा रखबे तेला तैं ह जान। तैं अइसे एक काम कर ना डामर। मैं का काम करंव? एतना दिन ला अकेल्ला डामर कोई ला शादी कर ले, त घर म रहइया रहि जही, त ककरो गाय गरुआ घलो नइ पेलय। ए ओ ललिता, तोर बारी म पपीता। दुर्गा दाई, अपन गोल मटोल बेटा बर टूरी खोज के भेज दे। आज खुद टूरी कहे आहे, शादी करबे का कहिके। का सोच म पड़ गे तैं डामर? कुछु नहीं, कुछु नहीं रायपुरहीन, तोला एक बात बोलंव। हाँ, बोल ना डामर। अउ गुस्सा थोरी करबे रायपुरहीन। नइ करंव गा, बोलबे त पहिली। मैं तोला ए कहत रहें रायपुरहीन। ए डामर बेटा, सुन तो रे। का होगे डोकरी दाई, तहूँ अच्छा टाइम म आए पाथच ओ। अरे डामर बेटा, जा तो रे, डेमचुल ला समझा रे। डेमचुल भाई ला अब का होगे डोकरी दाई? अउ मैं का समझांव डेमचुल भाई ला? अरे डेमचुल ला तैं ह समझाए सकबे रे। जा तो कहि ओला, बहू ला लेके आही। एक तो दिन भर उदास उदास रहिथे अउ खेती खार के दिन म खेत ह पूरा जर भुंजा जही, इसने रही डेमचुल ह रात दिन त। अरे डोकरी दाई, ओ डेमचुल भाई ला मैं कई दिन ले कहत हंव ओ, लेकिन नइ सुनत हे मोर बात ला। तैं डामर बेटा, डेमचुल ला रे बहू लाए बर कइसनो करके समझा दे रे। अरे डोकरी दाई, डेमचुल भाई ला कत्ता समझात हंव ओ, नइ सुनत हे। डेमचुल भाई ले एत्तो तक कहत हंव मैं, ओकर संग म जाहां मैं मनाहां भौजी ला, तभो नइ मानत हे। जा डामर बेटा, अब डेमचुल ला तैं ह समझाए सकबे रे, ओ तोरे बात ला सुनही, अउ ककरो ल नइ सुनय। हव डोकरी दाई, ले चल तैं ह, मैं ह आवत हंव। हव डामर बेटा, जल्दी आबे रे लेकिन, अउ आजेच लेके आहा बहू ला, कइसनो करके मना लहा रे बहू ला। हाव, हाव डोकरी दाई। अब तोरे ऊपर हे डामर बेटा, ये डेमचुल ह दिन भर उदास रहिथे रे। ले मैं चलत हंव, तैं आबे। हाव, हाव डोकरी दाई, ले तैं चल, मैं आवत हंव। त ले त डामर, मैं जावत हंव। थोकन बैठ ले ना ओ रायपुरहीन, तेकर बाद जाबे। नाही, नाही गा, बेरा होवत हवय, अम्मा गारी दिही नइ जाहां त। ले त रायपुरहीन, काली आबे। अरे मैं का करे आहां काली गा? अउ तोर कुकरी आ जही त नइ आबे वो। अरे तहूं कइसे बात करथस डामर? तहूं ना अच्छा मजाक कर लेथस। ले भइगे, मैं जावत हंव घर, बेरा होवत हे। हाव, ले टाइम होथे त जा रायपुरहीन, महूं जात हंव जहां डेमचुल भाई सो भौजी ला लेहे। ए डोकरी दाई ह न भगवान आके पूरा आज काम ला बिगाड़ के रख दिस। रायपुरहीन ला कहे वाला रहेंव अउ पूरा मेट के रख दिस। का बतांव डोकरी दाई तोला, मोर पूरा काम ला बिगाड़ के रख दे हे। पूरा मूड ला खराब करके रख दिस इहू डोकरी दाई हा। ले अब महूं जात हंव डेमचुल भाई सो, भौजी ला लेहे जाना हे। तैं काबर चल दे फूलमती गुस्सा के? मोर बात ह तोला गुस्सा लग गे फूलमती। आ जा फूलमती, आ जा, तोर बहुत याद आथे। मैं तोला बहुत याद करत हंव फूलमती, मैं तोर बिना नइ रह सकंव। तैं कहाँ हस फूलमती? आ जा फूलमती, आ जा। अइसे डेमचुल भाई, ओती पूरा घर भर ला खोद डारे हंव, तैं एती आके रोना रोत हस। नाही बे डामर, रोत नइ हंव रे, ए कचरा आँखी म पर गे रहिसे ना। मोला झन सिखो डेमचुल भाई तैं हा। आँखी म कचरा परे धन रोत हस तेला मैं का नइ जानहूं। जब ए कहत हंव भौजी ला चल जाबो लेहे, त मानत नइ हस। नाही रे डामर, नइ आय बे तोर भौजी ह रे, बहुत कउवा डारे हंव। तहूं ह डेमचुल भाई कोन दुनिया म पड़े हस गा? चल तो कइसे नइ आही भौजी ह, मैं जाहां तोर संग म। देखहां कइसे नइ आही भौजी ह तेला। चल तो मोर संग म एक घा तैं हा। नाही डामर, का मुंह लेके जाहां रे ओकर सो, बहुत कउवा डारे हंव डामर। कइसे डेमचुल, तोला पूरा घर भर म खोद डारे हंव, तैं एती हवस? ए दे अम्मा, डामर हे त ई कर आए हंव डामर सो। एत्तो कन झूठ झन बोल डेमचुल बेटा, डामर दूनो हमन खुद खोजत हन तोला, गांव भर ल पूरा खोद डारे। भइगे चल ना डेमचुल भाई, ओती भौजी लेके आबो गा। दुनिया साथ नइ दिही, लेकिन मैं खड़े हंव तोर संग म। चल तो कइसे नइ आही भौजी, अब महूं ह देखहां। हव रे डेमचुल बेटा, डामर सही कहत रे, जा एक घा तो मना के देखते हैं। देख ना डोकरी दाई, अब तहीं ह समझा एला। डामर अउ चली देबो, अउ कभू नइ आही त सोझे खाली हाथ आबो। चल तो कइसे नइ आही, मैं देखत हंव। ए डेमचुल भाई, तहूं ह कइसे बात करथस गा? मैं नइ डरांव अपन बेइज्जती ला। चल तो कइसे नइ आही भौजी ह, देखहां। उहू दोस्त का काम के जे अपन दोस्त के बुरा वक्त म काम नइ आइस ते ह, डूब के मर जाना चाही ओइसना संगी ला तो। अगर भौजी ला लाय बर मोर बेइज्जती होही ना, त होन दे, मोला नइ पड़े फरक। त चुपचाप चल मोर संग म, तेला मैं जानथंव। ले त रे डामर, त एत्ता कहत हस त तोर संग म जाहां तोर भौजी ला लेहे बर, चल। वाह रे डामर बेटा, दोस्त होय त तोरे कस होय रे। आज तैं दुनिया ला देखा दे कि दोस्ती का होथे। त डोकरी दाई, ओइसना दोस्त का काम के जे ह मुसीबत म अपन दोस्त ला छोड़ देवय। हाथ ले संगी बना, मुसीबत म छोड़ दे, अइसना काम मैं नइ करंव डोकरी दाई। वाह रे डामर बेटा, वाह, का तोर सोच हवय रे। ले जावा तुमन जल्दी बहू लेके आहा, मैं खाना बना के रखत हंव तुमन बर। अब चल डेमचुल भाई, भौजी ला लेके आबो, कइसे नइ आही मैं देखहां, चल तो ओती। अब उदास काबर खड़े हस डेमचुल भाई, एक घा तो हाँस दे गा। हव रे डामर, हव। हव, चल, चल डामर, एत्ता कहत हस त जाहां तोर संग म। ए होइस ना छत्तीसगढ़ के मर्द वाले बात। चल तो कइसे नइ आही भौजी ला मैं देखहां। हाँ दीदी, तैं कब तक उदास रहिबे वो? जीजा ला फोन लगा ले एक घा। नहीं रे नोनी, तोर जीजा बड़ गुस्सा वाला हे रे, फिर कउवाही फोन लगाहां त। नहीं, नहीं दीदी, वइसना नहीं, एक घा तो तैं फोन लगा के बला वो जीजा ला। नहीं आय रे नोनी, ओला जानत हंव मैं, बहुत गुस्सा वाला हे तोर जीजा ह रे। चल खाना बन गिस होही त गोबर सइते जाबो। ले दीदी, भइगे तैं घर म रही, मैं स्कूल जावत हंव, आज गोबर उबर सइते नइ जाना हे। हव, ले तैं जा स्कूल, मैं हवंव घर म। अम्मा मन खेत गए हे, आही त मैं खाना दे दहां। दीदी, दीदी। का होगे नोनी? दीदी, दीदी, ओती देख तो वो। का देखंव मैं ह रे? अरे देख तो दीदी, कोन आहे पहिली? कोन आहे? कइसे फूलमती, एत्ते कन गुस्साए त फोनो नी लगावत हस रे? तुमन तो जी मोला घर ले निकल जा कहे। त फूलमती, गुस्सा म कहि डारे त का तैं अइसने घर ला छोड़ के आ जाबे? त तुई मन तो कहे झन आ घर म कभू कहिके। त कम से कम एक घा फोन नी लगाए सके फूलमती? मैं का बे, तुमन नी लगाए सका फोन? मोला कउवा के अच्छा लगथे तुमन ला? नहीं फूलमती, गलती मोरे, गारी दे डारे रे, माफ कर दे मोला, चल अउ घर। मैं नइ जांव जी, फिर गारी दिहा। नइ दों गारी फूलमती, चल घर, ओती अम्मा इंतजार करत हे तोर। अम्मा हदर हदर के रोवत हे तोर बर। चल फूलमती। हाँ भौजी, चला घर, एत्तो कन गुस्सा झन करा। देखा ना गुड्डू, तुहर भैया ल चेतावा गारी देथे कतना, वो दिन अउ घर ले निकल जा कहिसे त आए हंव। लेवा भौजी, जेन होगे तेन होगे, चला अब घर। ओती डोकरी दाई हदरत हवय। तुहर वजह से डेमचुल भाई कतना दिन ले रोवत रहिसे। एको घा तो फोन नइ लगाइसे, देखा ना। त तैं फूलमती एको दिन नइ लगाए सके फोन? अरे भौजी, जेन होगे तेन होगे, चला अब घर। बढ़िया, ए काय पताल बस सोझे झगड़ा होगे, घर ला छोड़ के आए हा। तुहरे भैया ह गुड्डू झगड़ा करिस हवय, देखा ना, ओही ले समझावा। अउ ना डेमचुल भाई, सोझे पताल के नाव लेके झगड़ा कर दे भौजी ला। लेवा, अब जेन होगे तेन होगे, चला। हाँ फूलमती, चल रे चल, तोर बिना घर ह सुन्ना हवय, चल फूलमती। हव दीदी, जीजा ठीक कहत हे, जाव संग म। अउ आज के बाद गारी नइ दिहा त जाहां जी। अब गलती म मिस्टेक से निकल जाही, तिहू ला तैं गुस्सा धरबे फूलमती। नहीं, नहीं, ओइसना होत रहिथे जी, ले चला। डेमचुल भाई, डेमचुल भाई। काय होगे रे, एत्ते धीरे बोलत हस डामर? अरे डेमचुल भाई, तो कोन ए गा? अरे ओह त मोर सारी ए रे डामर। त डेमचुल भाई, मोर तो बन गे। तोर काय बन गे बे? त डेमचुल भाई, बुरा नी मानबे त एक ठा बात कहंव गा। काय बात हे, जल्दी बोलबे। अब तोर काम तो बन गे डेमचुल भाई, तोर सारी ला मोर बर पटवा दे ना गा। अबे, अबे, तोर भौजी जानही त मार खोर मार डारही मोला। आइंदा बोलबो झन करबे, तोर भौजी सुनही त गरिया दिही मोला धर के। तैं हा कहि ले ना। काय फुसुर फुसुर गोठियावत हवा जी तुमन? काही नहीं कहत हन फूलमती, चल चल घर। हाँ ले चला जी। हाँ रात हो जाही, जात ले, ले चला। ले त नोनी जात हंव मैं, हाँ अम्मा मन आही त बता देबे। ए डेमचुल भाई हे ना, मोर काम बना दे रहितिस त काय होतिस? ओकर सारी ल तो पटाए बर कहेंव, अउ काय ला मांगे हंव ओकर सो? जना मना खजाना ल मांग लेतिस ना रेंग दिस। कोई बात नहीं, रायपुरहिन तो हे दद्दा। ले चलो, चलो, नहीं तो ओमन बहुत दूर निकल जही। एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।